तन्ने लेखा लग्गी। पहें इन्ना एन निमन होरमारिन बाचहों कि नांग भाग्य रअदत कि नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नाम जनम होचकत और नाम नम्है पुरखर जतरा डंडी ओन्टा पाड़र की केरर कि भाग्य रओ होले नीन कुंडी कालोय और मला होले गड्डी नू कालोय। ई डंडी की अर्थ इदिम रई कि जब तक नीन जिंदा रअदय, तब तक नीन अपन पार परिवार के लिए, अपन समाज के लिए नीन नलख नना और दव नलख ननोय होले धर्मेस निंगन कुंडी नू अड्डा चिओस और मलदव काम ननोय होले निंगा गे गड्डी नू अड्डा ख़क्खरओ। इदी हिसाब ता अर्थ इदिम मनी कुंडी रहची के मतलब कि नीन दव ती नीन समाज नू अगर नलख ननोय नंदय, तो निंगा गे दव ती निंगा मृत्यु मनो, और निंगा एरा खातिर गे, निंगा खज्जी चिआ खातिर गे, निंगा चेड़ा खातिर गे, सरहा नू चेड़ा खातिर गे, निंगा गे पंचर की इतना ज्यादा भीड़ मनो कालो, कि नीन सोचा हूँ मा सोचके रहे उदा बग्गे। लेकिन अगर दव अगर काम मा ननोय, समाज नू मा ओक्कोय जोय, तो निंगन अल्लर बेरखा की तरह निंगन बहुत कम आलर जे पद्दा के पद्दा कुछ आलर रअनर, और जे हित कुटुम ता आलर रअनर, आर भाई निंगन सरहा नू चेड़ार की कालो, और निंगन खज्जी चिअर की बरो। तो इन्ना नम्है मझी नू नांग ईरकत कि नम्है पंखराज बाबा कार्तिक उराँवस गही इन्ना जयंती के रूप नू बहुत अच्छा कार्यक्रम मना लगी इन्ना कार्तिक पूर्णिमा दिन के। और जब आस गही जब देहांत मंजा केरा, आ बेड़ा हूँ पूरा राजी पूरा चिचकी रहचा। अरे सर, फुल कने रहा। इन्ना नम्है सरना धर्म दुकानु चिच्चा। आगे ता पता करके नम्है मझी ती दू बग्गे दादा बगर, सरना रत्न दादा वीरेंद्र भगत और सरना रत्न दादा एतो उराँव। ईर हूँ नम्है मझी नू मल्लर, पहें ईर गे जब इकला खज्जे चिअना रहचा उल्ला, इवंदा बग्गे संख्या मंजा सन कि आलर गिनना मुश्किल मंजा केरा। औंगे समाज नू जे नलख नन्नर आर भी पुरखर दिम डंडी पाड़र की केरर कि नीन दव नलख ननोय होले निंगा कुंडी नू अड्डा ख़क्खरओ और मला होले गड्डी नू अड्डा ख़क्खरओ। तो एन्ने लेखा कत्था रई, औंगे नम्है 2000 ईस्वी आसपास ती नम्है सरना धर्म की ज्यादा प्रचार प्रसार मना हेलरा और ई मझी नू नलख नना खातिर गे बहुत सारा भाई बहिन बगर बरचर और इन्ना तंगआ नम्है धर्मन इन्ना चैरो कोड़ा इन्ना बीड़ा लक्कनर। इन्ना नम्है मझी नू इसन अरसा पोल्लर परम पूज्य सरना धर्म गुरु बाबा बंधन तिग्गस और आस गही अगुवाई ती इन्ना गुट्ठी राजी नू सरना धर्म की प्रचार प्रसार मना लगी रई और काय गो संगेर या संगे चिआ लक्कनर, आ मझी नू नीम हूँ संगे चिआ लक्कदर। तो इन्ना नमा गे सरना धर्म कोड ख़क्खरओ होले नमा गे एन्देर फायदा रई और सरना धर्म कोड अगर मा ख़क्खरओ होले नमा गे एन्देर नुकसान मना होगी। इवंदा कत्था नू नमा गे इसन चर्चा नन्ना रई। तो बग्गे हल्ला मा ननोर, कुछ ही मिनट इसन ई मझी नू कत्था उइयोन। चूँकि एन्ने लेखा बेड़ा होई सके नमा गे अगले साल ख़क्खरओ, लेकिन अगले साल इन्ना लगी नमा जनगणना कट्टा चुकुरकी रओ। औंगे थोड़ा सा कत्थन मेनोर और सरना धर्म कोड ये कुन अभियान चलरआ लगी रई, ई मझी नू 6 तारीख के, 6 दिसंबर के नम्है दिल्ली नू कार्यक्रम रई, अइय्या जंतर मंतर नू उक्कर की धरना चिअना रई, और 7 तारीख के जे जनगणना सेंसस बोर्ड मनी, अइय्या ता जे चेयरमैन रअनर, आर गने भेंट मुलाकात ननर की नम्है सरना धर्म कोड के संदर्भ नू नमा गे आर गे ज्ञापन चिअना रई। चूँकि ई धरती नू नाम जितना भी आलत बरचकर, जितना भी धर्म रई, हुरमी प्राकृतिक चीजन नू मना लगी रई, आर कोई अगुवर गही रूप नू आरिन मना लक्कनर, लेकिन हुरमी प्राकृतिक ती ख़क्खरा लगी रई। और इन्ना नमन कई तरह के आलर इसन भटकाना के प्रयास नना लक्कनर, ई चीजन नमा गे अख़ना रई। पूर्व नू नम्है रवि दादासी कत्थन उइयस ई मझी नू कि ना हुरमी धर्म ती नाम महाधर्मन एकासे नाम पूजा नना लक्कदत और महाधर्म ती नाम एकासे रअदत और ई जे समाज रई, ई समाज ती होरमा आलर इन्ना जातिगत नू, जाति रूप नू इन्ना बदलर और अलग-अलग धर्म के रूप नू इन्ना मना लक्कनर। उदाहरण एन निमन तेंगा चाहोन कि नाम ई धरती ता नाम राजा आलत रहचकम। नम्है एदे नू धन दौलत रहचा और पहले ता जे बाबा बगर रहचा या आयो बगर, नीम याद नंदर, 20 साल पहले नीम ख़ोख़ा किर्रर की एरा। नम्है एदे कोहा कोहा हंसली रहचा, पायड़ा तलिया, बाबा बगर कोहा कोहा लोला तलिया। और जतरा सेंदरा मनालियर, इन्दा सुंदर सिंगारा भी कालालियर की बअना दिम मल्ला। जतरा जब कालालियर, तो जतरा रुका ख़ोख़ा नू इन्दा ज्यादा नम्है सोना और चांदी ती नम्है बहिन बगर आयो बगर झबरारालियर। अबड़ा चीजन इन्ना धीरे धीरे कई तरह के आलर इसन जोगी फकीर के रूप में बरअर की नम्है अबड़ा सारा चीज होरमी संपत्ति आ ग्रह लग्गो, ई ग्रह छुटरो कालो, एमा गे दान नना बअर की कई तरह के इसन आलर ढोंगी रूप में बरचर और नम्है बहुत सारा चीजन होअर की चइल केरर। केरर की मला? पहले बरआलियर जोगियर ना, जोगियर बरअर की एन्दरा नेआलियर, कासा लोटा नेआलियर, एन्देरगे नीम उद्धार मनोर कालोर बअर की, और तामा कासा लोटा ना कासा थाला होअर की चइल कालालियर, और अदिन बहुत महंगा नू बीसालियर। और कोई ना कोई एकअम आलर जब मूर्ति बनालियर तो अइय्या शामिल ननालियर और ताम पुण्य की भागीदारी कम्बालियर, ताम पुण्य कम्बालियर और नाम पुण्य मल कम्बा लगदत। नाम सारा तो कई तरह की नमन मतलब कत्थन बहकार की मतलब नम्है बहुत सारा चीजन संपत्ति आर होआ की चइल केरर। तो नाम राजा रहचकत अदिन एन परभासी निमन तेंगा चाहा लगदन कि मुड़मा जतरा बग्गे केरकदम। मुड़मा जतरा एरा, ख़ेक्खा सुबा तो लगभग होरमर केरकदर। मुड़मा जतरा नू हाथी बरई। हेलो। पद्दा ता नायगर अइय्या ओक्कर की बअनर और जतरा चोंगनर। ईरकदर की मला? ईरकदर। हाथी एकासे मतलब कंके की कमार की आर मंचर अदिगी ख़ोख़ा कारण रई। हाँ, बोल। पहले नम्है आलर राजा रहचर ई क्षेत्र की, तो राजा आलर जैसे नाम सात पड़हा, 12 पड़हा, 21 पड़हा, जो मनी के मला? कै पड़हा की अंतर्गत में बरई? कै पड़हा? पाँच पड़हा। तो पाँच पड़हा की जे बेल जे मनालियर, आर कोई ना कोई चीज नू आर असगान पड़हा बैठक मनालियर, होले आ परिया नू अइय्या सवार मनर की कालालियर या संगे होअर की कालालियर। तो अन्ने लेखम नम्है ई राजी नू, जब राजी नना गे बरआलियर तो नम्है जे बेलर जे रहचा, पड़हा जे बेलर रहचा, जे राजा रहचा, आर हाथी सवार मना की बरआलियर। बुझलदर मला? 21 पड़हा ता, मतलब हुरमी ती कोहा पड़हा, 21 पड़हा मनी। पाँच पड़हा, सात पड़हा, 12 पड़हा, 21 पड़हा। एन्ने ननर की हुरमी ती कोहा 21 पड़हा मनालियर। तो 21 पड़हा ता राजा जे रआलियर, आर हाथी नू एसकान पड़हा बैठक मनालियर, तर हाथी सवार मना की कालालियर। जब हाथी की मृत्यु मंजा केरा, तो अदी की रूप नू लकड़ी की कमार की अदी की आत्मा नू अइय्या समावेश नंजर, और अइय्या कई तरह की दस्तूर या नेग दस्तूरन डलचर, चाहे मुर्गा की बलि चिच्चर, फुलियर की चिच्चर, और कई तरह के अन्ने लेखा ए ननर की अइय्या समावेश नंजर और हाथी इन्ना हूँ गरजारी जब अन्ने लेखा समय पर यानी जब पूजा पाठ नन्नर होले हाथी गरजारी हूँ और एकी हूँ। तो अदिग रूप नू इन्ना नम्है ऐतिहासिक पड़हा जतरा मुड़मा टोंका नू, इन्ना जतरा नू जब हाथी बरई, तो आद पहले नम्है राजर जे रहचर आर पोसकर रहचर, अदिग मृत्यु मंजा केरा, तो अदिग अड्डा नू लकड़ी की कमा की अदिग आत्मा नू इन्ना पूजा नना लगनर। औंगे आद इन्ना हूँ जिस तरह से आ बेड़ा नू नम्है पुरखर गे संगे का सियालिया, अन्ने लेखम इन्ना हूँ ची। दूसरा नाम एरदत लकड़ा, एरदत की मला? ढेर बग्गे लकड़ा रई ना। और लकड़ा नू नम्है आलर अल्ला जैसे पोसालियर। अक्कु नाम एरदत विदेश नू इंटरनेट गुट्ठी नाम एरदत होते कि लकड़ा और शेरन आर विदेश ता आलर मतलब अदिन बचपन ती पोसना रई एन्देर हूँ मल ननी। और अल्ला जैसे पोसना। अन्ने लेखम नम्है पुरखर हूँ अदिन पोसालियर। जब अदिग मृत्यु मंजा केरा तो अदिग अड्डा नू आ रूप नू लकड़ी ही कमार के अदिन देवता के रूप नू इन्ना मंचा। और इन्ना हूँ संगे ची अदिग आत्मा। अन्ने लेखम नंगा घोड़ोन एरदत। तो नम्है पुरखर हूँ जे 12 पड़हा की जे राजा रहचर, सात पड़हा की जे राजा रहचर, आर घोड़ोन सवार मनर की पड़हा बैठक नू कालालियर। और जब अदिग मृत्यु मंजा केरा तो अदिन गही हूँ रूप नू लकड़ी की कमार के अदिन मंचर। एन्ने लेखा नंग मुड़मा जतरा नंग केरकदत तो कई तरह की असन नंग रूप रंगन एरदत। अदिन पड़हा की प्रतीक रूप नू इन्ना मना लगदत। और अदी दिम अक्कुन तैयारी चलरआ लगी रई, ऐतिहासिक पड़हा जतरा टोंका नू 40 गो जे किनारे किनारे जे पिलर खड़ा मंजकी रई, अइय्या अच्छा धातु की अदी की मतलब आकार बनआ लगी रई, मूर्ति स्टैचू बनआ लगी रई। ताकि एकअम भी आलर जब असन बरओर तो आ चीजन एरोर तो अदी की विषय नू अख़ोर कि आखिर ई आलर एन्देर गे लकड़न मंचर, एन्देर गे हाथी मंचर। अदी की ख़ोख़ा तरा कई कहानी रई, अबड़ा कहानी असले गेला विस्तार मनो। तो नाम ई भारत राजी ता, ई भारत देश ता, नाम पहला आलत रहचकत और नाम ई राजी नू नाम राजा रहचकत। नहन इन्ना बच्चा बच्चा की इन्ना दूसरा आलर गोल और बेलर बंचर केरर और नाम इन्ना फकीर बंचर केरर। इन्ना ओन्टा डंडीन पाड़नर मला। गमछा धरा के बरचन, लोटा धरा के बरचन, कोहा कोहा बिल्डिंग एड़पा कमचन। पाड़दत की मला डंडी? आर नम्है ती, मतलब, सौदा नंजर नम्है ती नेचर, और इन्ना आर कोहा कोहा एड़पा कमचर, कोहा कोहा इन्ना धंधा बिजनेस नना लगनर, और नम्है ख़ल्ल पुड़ी, जितना गेच्छा नाम एरदत, उतना गेच्छा नम्है ती ख़ल्ल पुड़ी। जितना डहरे खिड़की हुरमी डहरे नम्है ख़ल्ल ती गुजरर की रई। जितना ही जंगल हिको हुरमी नम्है हिको, ई जमीन के अंदर नू जितना संपत्ति रई, हुरमी नम्है हिको। लेकिन नाम इन्ना फकीर बना के बुकादत। इसलिए फकीर मंजकत कि नाम धरम करमन ध्यान मा चिचकत, अरखी झरा तरा बग्गे ध्यान चिचकत, और नम्है जे संपत्ति रहचा, आ संपत्ति कभी नाम ख्याल मा नंजकत। औंगे इन्ना नम्है हुरमी संपत्ति छिनर की इन्ना दूसरा आलर ले होचर। इन्ना उदाहरण के लिए तेंगा चाहोन, इन्ना बेंजा एड़पा नू अगर कांगिया गर ओन्दरा गे काना पड़री, होले खट्टा कुड़ुर गे एड़पा काना पड़री गाड़ी ओन्दरा गे, कांगिया ओन्दरा गे। मनी के मला? मनी। नाम ई बग्गे रअदत तेंगा ले काय गो गाड़ी होते नम्है, ओन्टा हूँ मल्ला होते। लेकिन इन्ना नम्हन ती, नम्है मदगिर खींदियर, पितालिर खींदियर, कोरजोर खींदियर, कई तरह की जे नम्है पद्दा खेप्पा नू जे मन्ने मास ती जे उत्पादन से चीज ख़क्खरी, आ चीज गने मतलब अदी की सौदा नंजर आर, और आर इन्ना कोहा कोहा एड़पा कमचर, ख़द्द ख़र्रन पढ़ता लिखता गे बहरी तैयार, आर गे तंगदा बगर इन्ना थाना रु, सीओ रु वीडियो बना चुकनर, नाम कादत असन हूँ आर तंगदा बगर हेद्दे नाम सही ठेपा नन्ता गे, आ बग्गे हूँ नम्है ती पैसा नेनर, नेनर की मला? इन्ना जितना नम्है ई क्षेत्र नू थाना रई, हुरमी थाना नू लगभग दूसरा जाति आदमी रअनर। जितना ब्लॉक रई, सीओ या बीडीओ या जितना कर्मचारी रअनर, होरमर दूसरे नन्ना जाति आदमी रअनर। तो कई तरह के अक्कुन नम्है मझी नू समस्या जे बरआ लगी रई, ई समस्या के कारण मात्र ओन्टे केला रई कि नाम नम्है धर्म कोड मल्ला, नम्है पहचान, देश नू पहचान मल्ला, अदी चलते नम्है एन्ने लेखा परिस्थिति रई। 2000 ईस्वी ती पहले नमन आलर बंदरा बआ लिया, बनमानुस बआ लिया, और कई तरह के आलर संबोधन नना लिया, नमन कोल हूँ बआ लिया, धुरंग हूँ बआ लिया। लेकिन इन्ना नाम सरना प्रार्थना सभा के माध्यम ती इन्ना नाम एकजुट मना लगदत, दवले तिरा लगदत, ख़ने नमन बअनर गे एन्दरा, लाल पैसाड़िन अत्तर केसकान भी कालो, नहीं बाजार हूँ कालो, या नहीं डहरे नू कालो, तो बोलना ये सरना लोग हैं, कहीं सम्मेलन हो रहा है। सम्मान चिअनर की मला, सम्मान चिअनर मला इन्ना। नीम एसकान भी कालो गरी साड़ी कुरर की, ई ड्रेस को नम्है यूनिफॉर्म ही के पहचान ही के। ई तो डायरेक्ट संबोधन नना लगी नम्है, मला ई सरना आलर हिकनर। आ बग्गे मा बअनर ई कोल और धुरंग। औंगे ई चीजन नमा गे अख़ना की जरूरत रई। यूनिफॉर्म नू, ई ड्रेस नू बहुत शक्ति रई। और नम्है ई रंगन पुरखर बछवार की उइयर एकासे। जब बेंजा मना लिया बहिन की, बाबूस की बेंजा मना लिया, होले बेंजा नू किचरी नेआ लिया, एन्ने किचरी नेआ लिया। बरका किचरी नेआ लिया, एका रंग रहचा, लाल और पंडरू, रहचा की मला? अज्जस की नामे ती, अज्जी की नामे ती, नेआ लिया, और ई रंगन, ई जे रंग रई, ई रंगन पुरखर बछवार की केरर, अगर एंगा लगी बेंजन अगर ई चीजन अगर मा लागू नंजका पहें, तो हो सके ई रंग नम्है मुंजुरकी रओ पहें, नम्है हूँ बंदर पहें। आ बेंजा दिम ई रंगन बछवाचा। और जब कार्तिक बाबस रहचा, जब विदेश पढ़ा केरका रहचा, एसकान भी काला लियस, तो ई लाल पंडरू दू रंग की झंडन नम्है पोकिट नू होअर की काला लियस। और आस एसकान भी कालिस, कोई भी सम्मेलन नू काला लियस, कोई भी कार्यक्रम नू काला लियस, एसकान भी आस पढ़ा लिखा कालिस, तो आस गे शक्ति ख़क्खरा लिया, एनर्जी ख़क्खरा लिया ई झंडा ती। और ई झंडा नू दू रंग नंग एरा लगदत, पंडरू और लाल। पंडरू नंग अख़दत चाला आयो गही रूप नू, नंग चाला आयो नंग पंडरू रूप नू अख़दत, एकदम नंग धरती आयो बअदत। और ई धरती नू एकअम प्रकार की नीन इन्द्रिम नना, लेकिन आद सादगी और सादा दिम रई। और शुरू नू रविदास ती गिया कि सूर्य नंग धर्मे बेलस के रूप नू मंगदन और आस गही रंग एकाने रई, जब पहली बीड़ियर गे एकासे इतरी, एकाने इतरी, लाल इतरी मला, तो आ लाल रंग दिम हिके, इन्ना धर्मेसिन और चाला आयोन दोनों गही समावेश ती झंडा गही रंग बंचकी रई। ई झंडा दोनों रूप नू नंग धर्मेसिन और चाला आयोन महा नू नंग पूजा नना लगदम। और औंगे एक एड़पा नू ई झंडा गड़रकी रई, एक एड़पा नू सरना प्रार्थना सभा ती शामिल रअनर, एक एड़पा नू अनादि प्रार्थना मना लगी रई, आ एड़पा नू धीरे धीरे आ बरकत जे पहले आ परियन नम्है दे जे संपत्ति रहचा, आ परियन नम्है दे जे ज्ञान रहचा, आ ज्ञान धीरे धीरे आ एड़पा नू किर्रा लगी रई। औंगे इन्ना एन बाचा होन, इन्ना कई तरह की आलर इन्ना धर्म प्रचार के लिए बरआ लगनर और अपन अपन बहुत सारा विश्लेषण तेंगर की और तम्है धर्मन कोहा परदाना की चूर नना लगनर, लेकिन नंग अख़आ लगदर जितना भी आर महापुरुष रहचर होरमर गही एन्दरा रहचा, मुही हूँ रई, ख़न्ने हूँ रई, ख़ेक्खा हूँ रई, ख़ेड्डे हूँ रई की मला? रई की मला? एन्देर हूँ मा बअदर। शंकर भगवान सी ईरकादर? मल ईरकादर, फोटो नू ईरकादर मला? मुही रई की मला? रई ना? मुही एन्देर गे रई? सांस होआ गे। सांस एकसन लेखा ख़क्खरई? ताका नंग एका सांसन होआलदत, एकसन लेखा ख़क्खरई? मन्ने ख़क्खरई। तो नंग्है पुरखा डायरेक्ट मन्ने नू पूजा नंजा। बुझलादर मला? और आर बअनर एम्है भगवान से इवंदा ख़ा पूरा दुनियन कमचस, तो आस गही मुही मा रअना रहचा। जब आ भगवान से अगर हुरमी कुछ अगर पूरा दुनियन कमचकादस, तो मुही की जरूरत मा रहचा। आस बिना हवा के जिंदा रआ ओंगालिस, लेकिन आस गे ताका की जरूरत रहचा। और मन्ने ती ताका नमा गे ख़क्खरई। और नम्है पुरखर आ मन्ने पूजा नंजा। इन्ना आर गही भगवानर गही ख़ेड्डे हूँ रई। आ भगवानर गही ख़ेड्डे मल रअना रहचा। नंग एका धरती आयो गही रूप नू मना लगदत। ई धरती नू आर एकर की, कुद्दर की, आ धर्म गही प्रचार नंजर। अगर धरती अगर मा रअना पहले तो एकसन कालोर पहले। तो ख़ेड्डे आर गही रई मतलब धरती आयो, नंग एका धरती आयो, नंग चाला आयो गही रूप नू मना लगदत। अदिगे मइय्याँ कुद्दर की तम्है धर्म करम गही प्रचार प्रसार नना लगनर। तो नंग्है जैसन साधारण ता आलर रहचर आरिन आर भगवान के रूप नू मना लगनर। तो नाम हूँ नम्है पुरखर इन्ना नंग अक्कुन अगर ने मनोत पहें होले नंग कार्तिक बाबासिन मना ओंगा लगदत। अमर शहीद भीम बुद्ध भगतसिन भगवान मना ओंगा लगदत। भगवान बिरसा मुंडासिन नंग मना ओंगा लगदत, मना ओंगा लगदत मला। क्योंकि आर गही चलते, भगवान बिरसा मुंडास गही चलते जितना नम्है देखा ले कोई खाता खतियान रई मला, आस गही देन हिके। इन्ना भारत देश अंग्रेजर गही ख़ेक्खा नू गुलाम रहचा 250 साल गूटी, अंग्रेजर इसलिए कुदवाना गही नलख नंजस अमर शहीद भीम बुद्ध भगत। तो आस नमा गे अगर अंग्रेजर इसन रअना पहें तो होय सके नम्है एन्दरा दुर्गति मनो पहें, नंग बाप उलत पहें। लेकिन आस गही चलते इन्ना आजाद पंछी की तरह नंग इसन जीवन यापन नना लगदत। तो नम्है भगवान ने रहचा अमर शहीद भीम बुद्ध भगत। लेकिन आरिन नंग अगुवा मंजकत, भगवान मा मंजकत ना। आर नम्है जैसन आल रहचा, समाज के लिए आर बरना पीढ़ी के लिए, बरना भविष्य के लिए आर नलख नंजर। तो नम्है एन्दरा कर्तव्य बनी, नंग अमर शहीद भीम बुद्ध भगत बना पोल्लदत, पंखराज कार्तिक बाबा बना पोल्लदत, भगवान बिरसा मुंडा पोल्लदत बना, लेकिन जरूर नंग ओन्टा आयो और बाबा, ओन्टा भाई और बहिन और समाज की अगुवा लीडरशिप नंग बनार की जे बरना जे पीढ़ी रई, आ पीढ़ी के लिए नमा गे नम्है पुरखर एकासे हुरमी सारा चीजन विरासत के रूप नू नमा गे सौंपचर चिच्चर, अन्ने लेखम नंग बरना पीढ़ी के लिए नंग चिआ ओंगदत, अदी के लिए नमा गे तैयारी की जरूरत रई और अदी के लिए इन्ना सरना धर्म कोड की जरूरत रई। इन्ना अगर सरना धर्म कोड अगर ख़क्खरो, होले नम्है ख़द्द ख़र्रर के लिए आरक्षण हूँ भी बग्गे ख़क्खरो, धर्म करम हूँ परदो, और कई तरह गइया, जिस तरह से नन्ना धर्म के लिए जितना सरकार जे बेनिफिट चिआ लगी, अपना बेनिफिट नमा ख़क्खरो, और नंग ई राजी ता फिर हम राजा नंग कहारो। औंगे नमा के लिए धर्म कोड की जरूरत रई। इन्ना नमा धर्म कोड की, धर्म कोड मलका चलते नमा धर्म की तो गिनती मना लगना। नंग एसटी आदिवासी की बिना सरकार की जितना जी सरकार की जो योजना रई, आ योजना नंग होआ खतरी गे नमन एसटी कोटा डलचा रिचा, आदिवासी डलचा रिचा, नंग मुखिया चुनाव लड़दत एसटी ती। नंग जितना नौकरी नना लगदत एसटी रिजर्व कोटा ती। लेकिन धर्म कोड इकला ख़क्खरो कालो, अउला नाम ई धरती ता ना राजा कहारो। औंगे नमा गे हर हालत नू नमा गे धर्म कोड की जरूरत रई, और धर्म कोड की बगैर ना नमा जे बरना पीढ़ी रई, आ पीढ़ी बहुत सुंदर ती, बहुत खूबसूरत ती और खुशहाल ना एरा पोलदत। क्योंकि इन्ना अगर नमा धर्म कोड अगर रअना पहें, तो ई नम्है ई अड्डा और सुंदर अक्कुन एथरओ पहें, जगमगा के एथरओ पहें। लेकिन धर्म कोड की मलका चलते कई तरह की अगर मतलब बरअर की नम्है मझी नू अना मना चीजन नम्है मझी नू इन्ना बिगड़ा लगनर और नम्है धर्मन धीरे धीरे इन्ना मुंजा लगनर। औंगे नमा गे धर्म कोड की जरूरत रई। दूसरी बात रई, इन्ना एका जुग नू नाम रअदत, नम्है पुरखर टटखा मन्ने चिच्चर, गठना मन्ने चिच्चर, या बहुत सारा लेखा मन्ने चिच्चर, लेकिन आ बाबा वगैरह ने मेना लियर कि नीन नेका गही आलदय, निंगा मोख़ा पोल्लर हो, तो नीन एन्देर गही आलदय। जैसे अक्कुन से इदा बाबा सब, इबड़े बाबा बगर, टटखा मन्ना अगर इदो, ई मोख़ा दो टटखा मन्ना। पोल्लर मोख़ा वाला। ईर एन्देर गही चिच्चर, नम्है पुरखर एन्देर गही चिच्चर, ताकि बरना है नकटी पुत्ती बगर, हाँ, एंगदा बगर मला, एंग नकटी बगर, ई टटखन मोख़ोर, गठनन मोख़ोर बअर की बरना पीढ़ी की यार जोगाड़ नना उइयर, उइयर की मला। और गोल्लर बेलर की जमाना रहचा, बढ़िया एन्ने झूला किचरी एतना मुश्किल रहचा। अगर कार्यकर्ता से बरआ लियर, धोती अत्ता के बरआ लियर, होले धोती कोलता लियर और ये देने गुतुन हेता लियर, और पगड़ी रहचा होले पगड़ी मुत्ता लियर, और चपलन कुक्कुर लदार की आर के सामने ती कटना रे। पुना किचरी बाजार में उतना मुश्किल मना कालिया, जतरा सेंदरा में काना मुश्किल मना कालिया, फटल टूटल एकदम भिखारी जैसे नमन मतलब आर एरा बेद्दालिया। लेकिन नम्है पुरखर पंखराज कार्तिक बाबस और आसी कई संगे रहचर, बिरसा मुंडस, अमर शहीद वीर बुधु भगतस, कई अन्ने लेखा नम्है पुरखर जे रहचर, महापुरुषर, आर इन्ना नमा गे आजादी चिताचर, गोल्लर बेलर ती लड़ार की, और आजाद की अनुसार ती नंग रअदत, नंग केतनो बढ़िया झूला किचरी अत्तोत, केतनो धन दौलत कमबोत, एकाम आलर नमन बआ पोलनर कि नीम एन्देर गे कच्चा कमबालदर, नीम पुना किचरी एन्देर गे अत्तालदर, नीम जतरा एन्देर गे लगबा लक्कदर, एन्ने नीम उठक बैठक एन्देर गे नना लक्कदर, इन्ना नीकिम पोल्ला लक्कनर बआ। और इदिन और मजबूती की संगे, और मजबूती की संगे इन्ना सरकार भी अख़ना चाही कि हाँ, नेग दस्तूर एन्ने रई, एन इसला राजा हिकदन, एन पहला मतलब इसला आलन हिकदन, औंगे एंगा गे सम्मान ख़क्खरना चाही, एंगा राष्ट्रीय सम्मान ख़क्खरना चाही, पूरा वर्ल्ड में एंगा सम्मान ख़क्खरना चाही। इदी के नमा गे सरना धर्म कोड की जरूरत रई। और ईद अगर मल ख़क्खरो होले एंगा लगी का जे गोल्लर बेलर जे पहले नमा गे शोषण नना लियर, जे शासन नना लियर, अन्ने नमा संगे मना ओंगी। औंगे सरकार की जे दोहरा चरित्र रई, जे अदी की नजर नू नंग इन्ना एकदम नमा गिनती मल्ला, ए गिनती नंग एकासे शामिल ननोत, इदी के लिए लड़ाई लड़ता रआ लगी रई। तो 2021 नू, 2011 ता जनगणना नू 21 गो राज ता, मतलब झारखंड राज संगे मिला के 21 गो राज ता नंग सरना धर्म कोड लगभग 50 लाख नंग लिखचका रअदत। तो 50 की बाद नू अजो 51-52 नमा गे चलना रई। एक ती मल्ला काना। बहुत आलर कुन पुना कुन आदिवासी और ट्राइबल धर्म की नामे ती नामे उइया लक्कनर, और नमन फिर अक्कुन एक दू गिनतो। तो नमा गे अक्कुन 50 लाख गेच्छा आलर गे अक्कुन जुटरा खतरी गे नमा गे बहुत मुश्किल रई। औंगे नमा गे सरना धर्म कोड ही चाहिए और 50 लाख की बाद नू 51-52 अज्जु और हर हालत नू प्रयास नन्ना रई, कम से कम 2 करोड़ ती मइय्याँ नमा गे इस बार सरना धर्म कोड लिखना रई, ताकि जनगणना सेंसस नू नमा गे अड्डा ख़क्खरो, धर्म कोलम गही अड्डा ख़क्खरो, सरना धर्म कोड गही। और नंग हूँ जिस तरह से नन्ना धर्म ता आलर गे सरकार एकासे मान सम्मान चिआ लगी रई, पूरा दुनिया मान सम्मान चिआ लगी रई, आ मान सम्मान नमा गे हूँ चाहिए। और अदी के लिए इन्ना लड़ाई लड़ता रआ लगी रई। तो निम्है ती उम्मीद ननोन कि 4 तारीख के नमा गे इसले दिल्ली उरखना रई, एन निम्है ती आग्रह ननोन लातेहार जिला ती कम से कम चार गो अगुवा दादा बगर गे और चतरा जिला ता बुधन दासिन एन बाचा हूँ कि चतरा जिला ती कम से कम चार जना नीम अगुवा दादा बगर गे, नमा गे हर हालत नू दिल्ली ता जंतर मंतर नू निमा गे शामिल मन्ना रई धरना नू। और अदी के लिए जे भी खर्च गुट्ठी मनो, अदी नमा गे होरमत नाम काला पोल्लादत उंडे रहचा, लेकिन जरूर 1-2 रुपया सहयोग नना की इबड़ा गुबारी नाम तैयो। ताकि असला जे कत्था मनो, जे बात विचार मनो, आ चीजन बरार की निमन तुना ती, फिर असन तेंगोर की एन्दरा असन मंजा, जिस तरह से अगले साल 11 नवंबर के झारखंड विधानसभा ती जे पारित मंजा, घोषणा मंजा और पहला राजी रहचा कि सरना धर्म कोड मइय्याँ, विधान सत्र मइय्याँ, असेंबली मइय्याँ, मतलब चर्चा मंजा और अदी गही स्वीकृति भी ख़क्खरा। तो एन्ने लेखा नमा गे उड़ीसा राजी ती हूँ, बंगाल राजी ती हूँ और कई गो एन्ने लेखा राजी ती नमा गे, मतलब सपोर्ट ख़क्खरा लगी रई। औंगे ई मइय्याँ नमा गे ध्यान चिअना रई और अतुल दादा बगर इसलिए केला, पलामू केरका रअनर, बाकी असन हूँ इन्ना नम्है कार्तिक पूर्णिमा के उपलक्ष्य नू इन्ना कार्तिक जयंती हूँ रई और असन जतरा लग्गा लगी और बिल्कुल पुना एरिया रई और अज्जु नम्है आदि धर्म की नामे ती जो प्रचार प्रसार मना लगी रई और अगर आदि धर्म की नामे ती अगर नाम काला लगदत तो नमा गे बहुत एकदम किय्या रअना पड़ो। औंगे एका नामे आगे तरफ बरचकी रई, एका नामे सरकार ही खाता बही नू अरखी की 50 लाख आ नामे जो नमा गे चाहिए और हर हालत में चाहिए और अइय्यम नमा गे समर्थन चिअना रई। तो निम्है ती एन आग्रह इदी नना चाहोन कि जितना भी इस बार 2022 में जनगणना मनो और ई जनगणना नू मल छुटरो, एकअम एड़पा मल छुटना चाहिए, सरना धर्म कोड लिखा खतरी गे। और अदी चलते एन बआ चाहोन कि जितना भी एड़पा रई, हुरमी एड़पा नू सरना झंडा लगना चाहिए। इन्ना देश गही कई गो धर्म रई और होरमा आलर गे अपन अपन पहचान रई। हिन्दुअर गे एन्देर झंडा रई, एन्देर झंडा रई, बजरंग झंडा रई मना, मुसलमानर गे एन्देर झंडा रई, चंदोर बीनको रई ना। अन्ने लेखम ईसाईर गे एन्दरा रई, क्रूस रई। अन्ने लेखम सिखर गे हूँ रई, बौद्धर गे हूँ रई और जैनर गे हूँ रई। तो इन्ना नाम जतरा कादत होले कई रंग गही झंडा एरदत, एरदत की मला। अबड़ा पड़हा झंडा हिको, पद्दन ता, पाँच पड़हन ता अलग झंडा रई, सात पड़हन ता अलग झंडा रई, 12 पड़हन ता अलग झंडा रई। आर एन्दरा एदा लगी जतरा टोंका नू मला ई झंडा, ई रंग पाँच पड़हन ता हिके, ई रंग सात पड़हन ता हिके, ई रंग 12 पड़हन ता हिके। आर ओन्टा चिन्हा चिआ लगी, लेकिन पूरा दुनिया नू निंगन एका झंडा ती निंगन चिन्हो। ओन्टा झंडा चाहिए मला। औंगे इन्ना कार्तिक बाबस आ बेड़न ती, तंग्है परियन ती ई झंडन ओ ये नंजस और आस की बेड़न ती सरना गही नामे हूँ बरचा और इन्ना सरना धर्म गही नामे ती ई झंडा इन्ना पूरा देश नू, पूरा दुनिया नू, इसन भर मला नेपाल, अंडमान निकोबार, इन्ना बांग्लादेश नू हूँ नमा ई झंडा इन्ना सरना झंडा इन्ना तागरा लगी रई। और इन्ना पूरा दुनिया नू आदिवासियर के लिए ओन्टा पहचान के रूप नू ई झंडा रई। ई झंडा नीकिम एरनर तो बअनर कि सरना लोका झंडा है। और ई गर्व की कत्था हिके, औंगे ई झंडा गे मान सम्मान चिअना रई। और जितना ई पद्दन ता भाई बहिन बगर, अगर एंग्है आवाज निमा गे काला लगी रई, टोटी पद्दन ता भाई बहिन बगर, तो एन बआ चाहोन, हालांकि नीम सरना शामिल, पूजा नू शामिल मंजका दर या मला, आद अलग बात हिके, लेकिन 2022 एंगा लगे फरवरी मार्च के अंदर नू जनगणना मनो और आ जनगणना ती पहले एकदम प्रत्येक एड़पा नू ई झंडा एथरना चाहिए। एका एड़पा नू झंडा एथरो, सगरा लेखा जनगणना नना बरओर, आ निंगन कभी हिंदू मल लिखोर, कभी ईसाई मल लिखोर, ई झंडन एरा काकोर कालोर की सरना। औंगे आर अपने मन ती हूँ असन सरना लिखोर, नीन कछनखरो या मल कछनखरो। औंगे ई पहचान की रूप नू हिके और ई झंडन शक्ति हूँ रई। औंगे ई झंडा पूरा लातेहार जिला नू जितना भी पद्दा रई, जितना प्रखंड रई, जितना पंचायत रई, हुरमी पंचायत, हुरमी एड़पा चाली बली नू तागना चाहिए। इदिम इन्ना गा इसलिए शंकर पवार की काना रई। और चतरा जिला ता अध्यक्ष बुधन दादा सिंह बओन कि चतरा जिला के अंदर नू जितना प्रखंड रई, जितना पंचायत रई, जितना रेवेन्यू विलेज पद्दा रई, टोला रई, हुरमी पद्दा ता अखड़ा नू और हुरमी चाली चाली नू ई झंडा मन्ना चाही। ई संकल्प नन होअर की कालो, इसलिए केला तबे नमा गे सरना कोड ख़क्खरो, जब असले जनगणना नना खतरी गे बरओ, होले बोरी भागता जैसे ओन्टे केला झंडा गड़चकन और सरना धर्म कोड नेनर एकासे मनो की मला। तो आर एका एका एड़पा नू झंडा एरोर, आ एड़पा नू आर सरना लिखोर। और अगर इस बार 2022 ता नू अगर 2 करोड़ ती अगर निंगा अगर मल लिचकर, तो एंगा लग्गी कि 2021 नू भी या 32 नू जे जनगणना मनो, ई तो कोरोना के चलते, कोरोना महामारी के चलते 21 नू जनगणना मा मंजा, लेकिन अगले बार 31 जनगणना मनो, होय सके अइय्या हूँ मा ख़क्खरो, और जितना नाम इसन रअदत होय सके होरमत, जैसे बाबा बगर रअनर, ईर होय सके, अवंदा गेच्छा उज्जोर ती मा उज्जोर, बअना बहुत मुश्किल रई। और इसन कई गो आलर अन्ने लेखा नम्है मझी नू, जवान जवान नम्है अगुवर हूँ नम्है मझी नू मल्लर। औंगे खेअना उज्जना ने हूँ मा ईरकी रई, लेकिन निम्है ती इदिन बाचा हूँ कि नम्है पुरखर डंडी पाड़ियर, दव नलख ननोय होले कुंडी कालोय, और मलदव नलख ननोय होले गड्डी नू कालोय, और होरमर ती निम्है ती एन उम्मीद नन्दन, भाई बहिन बगर ती, बाबा बगर ती, आयंग बंग बगर ती, और होरमा संगे साथियर ती, कि नमा गे हर हालत नू दव नलख नन्ना रई, और दव नलख ओन्टे गे लही के अक्कुन सरना धरम कोड ही चाहिए, और होरमर गे चाली नू ई झंडा नीन पूजा नना या मल नना, लेकिन निंगा गे आदिवासी हिकदय, कुँड़ुख़ हिकदय, तो निंगा गे झंडा लगबाना रई। और जनगणना नू होरमी ती बग्गे बार नमा गे सरकार ही खाता बही नू नमा गे हाजिरी कमना रई, और हाजिरी कमोन तबे नम्है गिनती मनो, और हाजिरी मा कमतो तो नम्है गिनती मल मनो। औंगे ए बाते हुए ने कत्थन इसन मुंजा लगदन, होरमा भाई बहिन बगरिन बहुत बहुत धन्यवाद चिआ चाहोन। और नम्है मझी नू एंगा लगी के नम्है परम पूज्य धर्म गुरु बाबा बांका तिंगा होय सके एड़पा चला बरचका, 2:30 बजे प्लेन रहचा और वेल्लोर ती बरआ चुका, अक्कु कार्यक्रम हूँ सुंदर मनो। और एन बआ चाहोन कि दिल्ली ती किरका ख़ोख़ा नू एकासे नाम मतलब प्रत्येक एड़पा नू झंडा गड़तो, इदी मइय्याँ सम्मेलन ननर की एकदम रोगे कुदबाना जैसा। बुझला मला, रोगे एकासे ना कुदबा कादत, ओन्टा पद्दा ती तीन गो पद्दा, कानर की मला, कादत मला, ओन्टा पद्दा कादत, दू गो पद्दा, तीन गो पद्दा, अन्ने लेखा रोगे कुदबाना जैसा, होरमी पद्दा नू पूरा झंडा चिड़ा चिड़ा काना रई और आ पद्दा नू चिअना रई, और आ पद्दा नू बना नहीं, आ पद्दा काला, एन्ने लेखा पूरा पाँच पड़हा तर पूरा एकजुट मनोर, सात पड़हा चिओर, सात पड़हा तर एकजुट मनोर, 12 पड़हा चिओर, 12 पड़हा तर एकजुट मनर की 21 पड़हा चिओर, और 21 पड़हा एकसन कालो, मुड़मा होरमी झंडा कानो। बुझला तो मला, 40 पड़हा मुड़मा। और एन्ने लेखा ननर की नमा गे एकदम हर हालत नू होरमी एड़पा नू नमा गे झंडा मन्ना चे जनगणना दी पहले मात्र एंगा लगी 2 महीना बचकी रई। और 2 महीना नू बहुत नलख नन्ना रई। औंगे ख़ेस्स फिर चाँड़े चाँड़े खोजा, बदली हूँ मुरुख से बरआ लगी रई। लेकिन एकदम जिते चाँड़े कामन उसरा और 2 महीना मात्र, 2 महीना अगर दव ती अगर नलख नंजका तो नम्है झंडा दिल्ली ता पार्लियामेंट नू भी, लोकसभा नू भी नम्है झंडा एथरो, जिस तरह से दूसरा आलर गे एथरी। इन्ना दुख की कत्था हिके, 2 मिनट होअर के देनर समय। इन्ना फौजी भाई बगर ई क्षेत्र ती बग्गे रअनर, परिवार तरा बदने। फौजी, आर्मी नू जेकर का परिवार ता, आयो बगर, बहिन बगर या दई बगर नीकिम रअदर शामिल? ने हूँ मल्ला निम्है एड़पा तरा फौजी। रअनर की मला? ओन्टा के रअनर तो ख़ेक्खा दुआ, रअनर होले। फौजी नू जितना केरका रअनर नम्है भाई बगर, अउला फौजी नू जितना भी केरका रअनर, आर जब आर गही पारी बनी होले आर एकसन कानर, गिरजा कानर, फिर मंदिर चइल कानर। हिन्दुअर के लिए स्पेशल फौजी कैंप नू, आर्मी कैंप नू मंदिर बंचकी रई, मुसलमानर के लिए मस्जिद बंचकी रई, ईसाईर के लिए गिरजा बंचकी रई, सिख और जैन और बौद्धर के लिए भी धर्म अड्डा स्थल रई, लेकिन नम्है सरनर के लिए अड्डा मल्ला। औंगे आर कभी संगे मनर की क्रिश्चियन तो संगे कुक्कोर गने कभी गिरजा चइल कानर, कभी हिन्दुअर गने घंटी ठोका मंदिर चइल कानर। औंगे नमा गे हर हालत नू चाहिए ताकि आ अड्डा नू भी, आर्मी कैंप नू भी नमा गे झंडा लगना चाहिए और नमा गे धर्मे चाला आयो अड्डा असन ख़क्खरना चाहिए ताकि नम्है जे कुँड़ुख़र जे केरका रओर आर की असन हूँ पूजा नना अड्डा ख़क्खरना चाहिए। तो दगे एंग्है कत्थन इसन मुंजा लगदन और होरमारिन जय धर्मे। तो बहुत धन्यवाद मानिम अक्कुन नम्है मझी नू राँची जिला ता विजयेंद्र ददस बरचकाचस और नम्है मझी नू दव दव कत्था तिंगियस, दव कत्था उइयस और नमा गे आसी कत्थन झोंकना ही और याद नन्ना ही प्रयास ननोत। और